कि अश्लीलता के वजह द्वारपाल मालिक बा। अच्छा अच्छा। जकर्ता लोग बा, दर्शक बा। दर्शक तो कुछ ही कहता, लेकिन अगर जे बुलौले बा कमेटी के लोग अगर उ सही बा तब तब व्यास लोग के औकात नहीं के उल्टा रवा के बोल दे। बिल्कुल औकात नहीं के केहू बोल दी। बिल्कुल सही बात आई। एगो बड़ बात रहुआ कह रहल बानी कि जे भी जब करता बा, मान ली कि 24 घंटा के एग्जाम भइल, ओकरा बाद से द्वार पर गारागारी कराई, ई कहीं से उचित बा कि भगवान के नाम 24 घंटा रटौनी, ओकरा बाद से गारागारी कराई। आ जब करता कह देस कि ना तारा लोग के एकदम सही ढंग से गावे के बा, आ ना तो हम पैसा ना देबे, को औकात नहीं के केहू बोल दे। नहीं कि नौ जाना इधर उधर, मान ली कि एको इंची इधर उधर हिल जाए ना, लेकिन जब करते के जब ओंगन से मंजूर बा तब का करे, रहुआ मजबूर बानी। तो रउआ चैनल के माध्यम से हम जितना जकर्ता महोदय बानी केहू ब्यास करो प्रोग्राम कराई, लेडीज कराई, जेंट्स कराई, लेकिन रउआ से निहोरा बा, निवेदन बा कि अश्लीलता के रोकी सब है। रोकी। रहल बात कि हम बदनाम बानी अश्लीलता से, तो हम 2025 में अश्लीलता छोड़ देले बानी। 2026 में जे भी प्रोग्राम गावता हमरा से चाहे हम गावत नहीं, अगर एक वार्ड रउआ सुना दी हमरा के, वो दिन से गायकी हम छोड़ दे। मान मर्यादा में रही के कार्यक्रम करे के बा। काहे से कि दू चार प्रोग्राम देखत नहीं सुनत नहीं, कमेंट बरुआ पढ़ी लोग का लिखे ले। हम देखी केहू के ना कमेंट करी ले, ना केहू को कहे जाई ले, आ ना शेयर करी ले, हम कुछ ना करी ले। लोग जकरा करे बस करो। तो ई रउआ चैनल के माध्यम से हम कहत नहीं, इहो बात हम एगो कहले बानी हम यूट्यूब पर कि अगर नहीं खेलो मानत, जूता के माला पहिराइए और जूता से पिटिया खदेरिए, तब इतिहास बने कि फलनवा है जब बोले तो फलनवा के फलनवा मर ले, हुई कि ना हुई। बिल्कुल बिल्कुल। ये रवा चैनल के माध्यम से हम कहते रवा चढ़ा दे बात के। बिल्कुल बिल्कुल। ऐसे कि बहुत लोग ना चढ़ावेला, अश्लीलता के रोके के बा। रउआ हिसाब से भोजपुरी में अभी सबसे अश्लील कलाकार के ना ना धर्म ना माने के बाटे? ना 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 एके तब ना बता। अजीत हलचल ना ना, अरविंद सिंह अभियंता। अरे छोड़ी नाम क्यों नावे ना धर्म, रवा यूट्यूब पर देख ली। उ तो देखिए ले, माने रउआ नाम बोल देती तो मुहर लाग जाई। ना ना ना, तो जौन तो जान जाइते कि भाई अब इनका के बोलावे के बाद हमरा गोरे गाड़ी खातिर बोलावे के बा ना, है ई नाम ना धरे ना। जकरा जाने के बस खुदे जान जाई, खुद समझ जाई। लेकिन बताएम ना, बढ़िया लोग के भले बता दे रउआ। निमन लोग जे निमन के साथी के हुआ 5 आदमी के तो रउआ नाम धइए देले बानी। अच्छा ई बताई, हम चोरी क के रउआ लगाई तो बचाए हमरा के, खुद रउआ फंस जाए। तो हम निमन करब तब न हमरा साथे रउआ रह। बिल्कुल बिल्कुल। तो हम ई नाम ना धरब कि के अश्लीलता गावत कि ना, रउआ खुद इतिहास में देख ली। हम गरियल में तब हमरा कहता नहीं, आई और रउआ से वादा कइले बानी कि 2026 के बाद गाते न बनी। 26 में तो चल रहल बा। एको अश्लीलता नहीं गात हम। अश्लीलता तो अभी नहीं के भेटाइल, हमनी के सर्च क आ भेटइबो ना करियो। विजेंद्र बाबा के साथे सर्च क के देखियो से खाली ये देखत तानी सब कूद के पूरा में चढ़ जाता। बस उमे और अश्लील कोनो नहीं है। कम से कम माई बहन के इज्जत तो बचल बा। रोमांटिक न होता जीजा साली चाहे छुआ चाहे अंगा चाहे जौन भी, लेकिन गाला गाली ना। हाँ ऐसे देख ले। चलिए पूर्वी रहला जौन मनीषा राज गौले बड़ी, कौन पूर्वी ह? पूर्वी ना हुए, माने आधा पूर्वी बा आधा निर्गुण बा। तो तनी उ गानवा रउआ सुनाई, ताकि मान ली कि मनीषो राज के कुछ बुझाव कि के गनी से गावल जाला। ठीक न? बच्ची बाड़ी। हाँ बहुत बढ़िया बच्ची की बाड़ी वो। अच्छा हो जाई। देखिए जवान जब शरीर रहेला नु तो गायकी नादान रहेला, आ जब शरीर जितने बुढ़ाला नु गायकी उतने बुढ़ाला, उतने सियान होता है, उतने सियान होता। तो उ गाना गौलर ली रवा चैनल भुकबो करी। कौन को सुर हमसे भइले तबीर जवा के तेजल ए माधो, होई गइल एतना कठोर, होई गइल एतना कठोर, बिरजवा के तेजल ए माधो, होई गइल एतना कठोर, होई गइल एतना कठोर, बिरजवा के तेजल ए माधो। राधिका कहतरी कृष्ण भगवान से,
जब हम रहती अरे बन के कोयलिया कोयलिया जब हम रहते अरे बन के कोयलिया तो बन में बिरजती ए माधो प्रभु खेले ओइती शिकारो प्रभु खेले ओइती शिकारो तो शब्द सुनैती ए माधो प्रभु खेले ओइती शिकारो प्रभु खेले ओइती शिकारो तो शब्द सुनैती ए माधो ई गौले बड़ी मनीषा बिल्कुल बिल्कुल गौले बाड़ी हां तनी औरी लंबे में गौले बाड़ी गौले बड़ी नो हां जब हम रहती और जल के मछरिया जाल के मछरिया जब हम रहती और जल के मछरिया तो जल बीच रहती ए माधो प्रभु करती आसनान प्रभु करती आसनान चरण लपटती ए माधो प्रभु करती आसनान प्रभु करती आसनान चरण लपटती ए माधो का बात बा निर्मला जी बहुत बेहतरीन ढंग से गौले बानी